सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। लोकसभा 2024 लेल दोसर का चरण के चुनाव आज 88 सीट पर हो रहा है। बिहार में 5 लोकसभा सीट किशनगंज, कटिहार, पूर्णिया, भागलपुर और बांका में डालल जा रहा है वोट। आज प्रधानमंत्री नरेंद्र मोदी बिहार के मुंगेर और अररिया में चुनावी सभा के करतन संबोधित। यूपी के पूर्व मुख्यमंत्री अखिलेश यादव कन्नौज से कैलन अपन नामांकन। देश देशांतर मगहिया दलान अपन 155वां ऑनलाइन कार्यक्रम में कवि सम्मेलन के आयोजन कैल, जकर अध्यक्षता मिथिलेश जी और संचालन कृष्ण कुमार भट्टा कैलका। सेंटेक्स फिर से चढ़ल 74,000 रुपया के पार। वीवीपैट वेरिफिकेशन पर आज सुप्रीम कोर्ट सुनौ तक फैसला। ईडी के नजर में दिल्ली के मुख्यमंत्री केजरीवाल आबकारी नीति घोटाला के हद मास्टर माइंड। अरुणाचल में भूस्खलन से NH 313 धंस गए। पूर्णिया से राजद प्रत्याशी बीमा भारती के 2 पीए से 10 लाख रुपया जब्त कैल गए। पटना टीशन भीर पाल होटल में सिलेंडर फटे से लगल भयंकर आग। आग में 6 आदमी के मौत के है खबर। ऑस्ट्रेलिया के तट पर 50 से 100 व्हेल फसल हत। व्हेल के बचावे के प्रयास है जारी। अमेरिकी झंडा वाला जहाज पर हूती कैलक हमला। ईरान से 16 गो भारतीय के देश लौटे के है इंतजार। गया पटवा टोली के 40 छात्र छात्रा इबेर जेई मेंस में मारलन दंगल। गया के विनोबा नगर स्थित आवासीय अति पिछड़ा वर्ग +2 लड़की सभे के हॉस्टल में घुसलन कुछ मनचला, विरोध करे पर भागलन। मानपुर रेलवे स्टेशन पर एगो मालगाड़ी बेपटरी हो गई। फतेहपुर नगर पंचायत में स्मार्ट मीटर लगावे के काम शुरू कर देवल गए। नवादा में गिट्टी लदल ट्रक से 237 किलो गांजा पुलिस कैलक बरामद। और अब कुछ खेल के समाचार। टाटा आईपीएल में Royal Challengers Bengaluru Sunriser Hyderabad के 35 रन से हरा दिलक। अंडर 20 एथलीट्स में भारत 3 गो स्वर्ण पदक जीतल। पाकिस्तान के महिला क्रिकेटर बिस्मा लेलन संन्यास। विश्व शतरंज के मेजबानी के दावा कर रहा है भारत। चले चले एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।